हाथ लेके खाड़ बानी फूलवा के हार सभी कहर करी रोज कार्यक्रम बा कलाकार के ना कोनो जाति होला ना कोनो पाति होला वैसे ही नेता के ना कोनो जाति होला ना कोनो पात होला। नेता कलाकार सबके हो, सबके आशीर्वाद मिलेला। देखो कलाकार खड़ा होला, एगो नेता खड़ा होला। देखो कलाकार आदरणीय नीरज शेखर चाचा जी खातिर एगो भाव मन में याद आई। हाथ लेके खाड़ बानी फूलवा के हार सभी कहर करी अचरन में बाटे पर नहमाए श्रीमन सभी कहर करी चरण में बाटे पर नहमाए श्रीमन सभी कहर करी हार बानी फूलवा के हार सभी कहर करी। हम इतना कल चाहत आप सबसे विनती बानी हो रहा बा आग्रह बा कि गंगा जी में जब तक की पानी रखे, चांद सूरज में जब तक की रवानी रखे, गंगा जी में जब तक की पानी रखे, चांद सूरज में जब तक की रवानी रखे। अपना दुर्गा मैया से भृगु बाबा से यह विनती करब कि आदरणीय नीरज शेखर चाचा के तमाम भोजपुरिया श्रोता समाज के यही तरह जीवन बनल रहे। हाथ लेके खाड़ बानी फूलवा के हार सभी कहर करी हाथ लेके खाड़ बानी फूलवा के हार सभी कहर करी चरण में बाटे पर नमः श्री सभी कहर चरण में बाटे पर नमः श्रीमन सभी कहर करी। जितना भी आदरणीय गार्जियन नीरज चाचा जी के साथ खड़ा बानी, समर्थन में बानी, सबके देखला के बाद इहे मन में जागल रउआ सबके देखला से मन लागता कि जान आज कनवा से लागता कि जान आज कनवा से लागता आदरणीय नीरज चाचा जी के तरफ से पुरस्कार आए। ये पुरस्कार ना ये आशीर्वाद के रूप में मिलल बा। गार्जियन बनी हम अपना सरस्वती मैया से, दुर्गा मैया से, बजरंग बली से, शंकर भगवान महादेव से यह विनती करब रउआ यही तरह विजयी बनी। हम जानत नहीं, हमार दिल जानता। एक बार दोनों हाथ उठा के सब के हो आए खाली थापरी बजा के ई बता देवे के बाद कि विजयी के माला हमनी के पहरा देवे तो थापरी बजा के वाह लौवा सबके देखला से मन लागता कि चांद आज कनवा से लागता कि चांद आज कनवा से
पड़तानी पैया आजू दीही आशीर्वाद सब याद करी पड़तानी पैया आजू दीही आशीर्वाद सब याद करी। आदरणीय सुनकी चाचा जी के तरफ से बहुत पुरस्कार आई, राउर आशीर्वाद पॉकेट में जाएंगे। पड़तानी पैया आजू दीही आशीर्वाद सब याद करी चरण में बाटे पहल नाम श्रीमन सब याद करी चरण में बाटे पहल नाम श्रीमन सब याद करी। एगो बात आदरणीय हमारा गार्जियन बाबा के तरफ से बहुत पुरस्कार आई, हार्दिक अभिनंदन बंदन। बहुत अच्छा धुन बजा रहे हैं, बजा दीजिए इसको, बहुत अच्छा। आदरणीय विधाता बलिराम जी संगे आई कहनी की देखी नीरज शेखर चाचा जी के आशीर्वाद हम पे सदैव मिलेला, सब समाज के आशीर्वाद नीरज शेखर चाचा जी के मिलेला। तो एगो बात हमनी के लिखनी जका कि एही जाके तने लोग आइले खाली झांसा दे के गइले, एही जाके तने लोग आइले खाली झांसा दे के गइले। नीरज शेखर फिर अब की बार चाहिए, नीरज शेखर फिर अब की बार चाहिए। तनी वे बिरहिया लाइन में बजा दी। अब भाई अगर अच्छा लगी तो तनी दोनों हाथ उठा के और समर्थन में थपरी थपरी बाजी तो समझ जाए कि विजय के माला पहन लेने जाने क्या हो कि भाजपा अब की बेचार सो के पार चाहे। कितने लोग आइले खाली झांसा लेके कितने लोग आइले खाली झांसा लेके गइले, कितने लोग आइले खाली झांसा लेके गइले। हल्के हल्के गलती कहत नहीं भाई हो चाचा गलती कहत नहीं। ए चाचा सब लोग कहेला कि हम नाली बनवा दे गोली बना दे तो हम कह दे तो हम कह दे, लेकिन केहू लौकेला ना ऐसे लिखनी जा। एही जे कितने लोग आइले खाली झांसा लेके कितने लोग आइले खाली झांसा लेके एही जे कितने लोग आइले खाली झांसा लेके कितने लोग आइले खाली झांसा लेके नीरज शेखर फिर अब की बार चाहिए, नीरज शेखर फिर अब की बार। दोनों हाथ समर्थन में सबके हाथ उठे के चाहिए। हमारा कहला पला जे भी दिल से कमल छाप के दिल से प्यार करेला उहे हाथ उठाई, जे ना प्यार करेला ओकर से जबरदस्ती नहीं। कैमरा कैप्चर करम जे भी भाई तनी कैमरा घुमाई तो सबके कह दो कि भाजपा अब की बेचार से
भाजपा अब की बे 400 के पार चाहिए। भाजपा अब की बे 400 के रुका हो तनी समझावे दा भाई, समझावल बहुत जरूरी भाई ना कि गबा गबा बोल दी हो ई कोनो बड़ बात ना होला। इनका नियम व्यवहार बाटे के को अब फिर से सेवा करे ओइले चाचा नीरज से खो इहो जरूरी बा बोलिए। हाँ आदरणीय भिखारी वर्मा इहे कह के तो बहुत रस लगता, लेकिन भिखारी रो बानी ना बाप रे बाप, जे भिखारी कहेला वो भिखारी होला ना, वो अमीर होला ना, कहेला कि हमारे पास हम गरीब बनी। थोड़ा सा समय लेंगे, थोड़ा सा बड़ा बढ़िया बात लिखे है इसलिए कि इनका नियम व्यवहार बाटे के कर फिर से सेवा कोइले ओइले चाचा नीरज से खो। अरे कि रउआ सबके प्यार या दुलार चाहिए, रउआ सबके प्यार या दुलार चाहिए। तने रुका हो। हाँ जी रौरे सब को सब बा। यही में तनी चटक बात कह दी का है बुढ़ाऊ के देख के बाबा, यही में चटक बात कह दी कि बुढ़ावा मलाई खाला बुढ़िया केहू से कम ना पथिया पिए, केहू से कम ना कि भाजपा अब की बे 400 हमारा कहला से थोड़ी हो जाएगी। भाजपा अब की बे 400 पार चाहिए। एक बार प्रेम से बोलो ओम नमः पार्वती पते तन तू ना हाथ उठा के छोड़ भैया कि भाजपा अब की बे 400 के पार, अब की बे 400 का पार चाहिए। अब की बे 400 पार चाहिए। अब की बे 400 का पार। ई पैसा मत दी हमरा के, बहुत बहुत धन्यवाद। ई पैसा मत दी, लेकिन ई एगो वोट रउआ खातिर नीरज चाचा के दे दी, ई हमार पैसा देवल सफर हो जाए। कहत नहीं कि 400 का पार। हमरा पैसा ना चाहिए, रउआ सबके एक एगो वोट हमारा आशीर्वाद के रूप में मिल जाई, इहे बहुत बा। देव से बनो, देव से बनो, दोनों हाथ उठाओ, एक बार देव से बनो भील के मामा कि भाजपा अब की बे 400 आदरणीय बहुत गार्जियन बहुत धन्यवाद विशाल जी। धन्यवाद इतना